हा, बुढापणो कोनी रेगो, तरुणपणो आयचा बोल। हा। हा। घोडो काई कीदो तो घोडेन चणाच लागच। घरेन जाईन बेसच आप, तम खुले छो नी बेशीक। तमने मन मालम कोनी तो तमने 1-1:30 वाजेर परत चढच करन ताळी। हा, तार मंडळ तो मन वाटरो तो सोवतच काई को 1:30 वाजेस ताळी। हा। मत जमेत बापू, तारोच जमाल। हा, करणी करो। वा। करणी छ, पण येन कर्म बी थोडे आछे लागच। आंगाडी कर्म करणू लागच। आंगाडी कर्म करेशिवाय फळ मळेनी। डॉक्टर जरी वेगो विय, डॉक्टर करणीती जरी वेगो विय, पण डॉक्टर बाप काई काई कर्म करमेलोच। वा, वा, वा। एर सम ध्यान देणू लागच आंगडी। हावनी। करण भजन कच। काई रे? कर्म देरो झोलो वते। कर्म देरो झोलो वते, केरे कोनी चालो रे। ओहो। ई कोनी जमो? कोनी, कोनी करण केरोची वत्ती? जमो, जमो कचा। हा। हा, जमगो। कर्म देरो झोलो। वत केरी कोनी चालो। हा। वा। कर्म देरो झोलो वते। केरे कोनी चालो रे। कर्म देरो झोलो वते। केरे कोनी चालो रे। हात पग दीनो कर्म करेन। अरे भाई बोल। काम करेन, तो वापरेन। वा, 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 वा। तो भालो देरो झोलो। केरे कोनी चालो रे, कर्म देरो झोलो, केरे कोनी चालो रे। करणी करेवाळो मनक्या। वा। पण कर्म करेवाळो मनक्या। हावनी। मोठो कुण छ? शाबास। करणी करेवाळो छ? हा, का कर्म करेवाळो छ? कर्म करेवाळो छ। वा, वा, वा। आप तीन ढोरक्या। हावनी। तीन ढोरुवाळ छिज्या। शाबास। ढोरू माईती आय। हा, हा। आवडाक मंगाळेर कांदा झुडन लाय। बर क्या सो। कर्म। हा। झुडन लाय। वा। जन आछे शिके पडेवाळ छिजार जारे। हावनी। देयची काई बा? हा, हा। दिनो कोनी। कोनी रे। उ काई केरो? काई? कर्म किदो म। हा। मंगाळो झुडो म। माकी काटी मन। माकी काटी मन। वा। हो? हावनी। काटा भंजे मन। शाबास। हा? झाडेप चढो म। झाडेप चढो म। आई तो खाऊचो काई केला। पण शंकर महाराजेर हेट काई मंडळ छ। वा। वसे मंडळ। हावनी। तीन चार मनक्या। वा, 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 वा। वो न केला। काई? ए वेंडो। अरे तमनेन काई हानू मंगाळो मळच काई केला गो? हानू वळणेम जाऊ लागच केला गो। हा। वळणेम उतरे, झिलकरी मंडळ। शाबास। वळणेम उतरे। हावनी। वो माईती एक मंगाळो देखरो। वा। मंगाळो लाभेनी। हा। जन वो माई रोज एक कच। काई रे? अरे वेंडो। मंगाळो काई हानू लाभच काई केला गो? अरे रोडेर कडीन लाभच काई केला? रोडेर कडीन मंगाळो लाभेनी केला गो। हा, हा। हानू जाऊ लागच केला गो। हावनी। चले गे। चले गे। ये झाडेप देख। हा, वो झाडेप देख। वो झाडेप देख। हा, वा। मंगाळो लाभेनी। कोनी रे? पण तिसऱ्यांदी कायो? हा। वडेरो झाड। वा। आणि वपर बेटो आग्या मंगाळो। आग्या मंगाळो दिसाय। आग्या मंगाळो दिसाय। हावनी। जन एक काय केरो? काई? अरे बाप रे मंगिया। कवडा मंगाळो छ बे। लाभो तो लाभो बेटा। हा, हा। पण टोकणे आवडाच अबे वो आग्या छेनी। हावनी। वा। तार करणी कट्टी कच। हावनी। हा? वा, वा, वा। आग्या मंगाळो छेनी केला गो। हा, वा। अबे एक मोठपणी आर। शाबास। वर कर्म असेच र। हा, हा। वर कर्म असेच। असेच र। वा, वा, वा। वोन चढा दिने झाडेप। हावनी। अबू झाडेप चढो तो चढो। हा, हा। कपडा सगट तो जाळू। कपडा काढ नाको। अन झाडेप चढो। आवडी की अंडर पॅन्टेप येगो। हा, हा। अन झाडेप चलेगो। वा। देखो कर्म। हावनी। कर्म। वा। झाडेप चलेगो। शाबास। अब वोन वाटो साधा मंगाळो झुडच काई गो लोक थू आंदी, थू आंदी किया। हावनी। अबू आग्या मंगाळो छ बे। हाव रे। अबू डोळी पकडो। शाबास। अन हलायो डोळी। हा, हा। अन थू आंदी, थू आंदी किदो। वा। माकीर गोळा छुटो। वा। यार जांग्या माईन माकी भराई। हा। काने माईन। मुंडे बगले माईन। मुंडे माई। जत काटेर छेनी वत काटी। हा। देखो करणी वाळो। शाबास। करणी वाळो। हावनी। जत काटेर छेनी। हा, वत काटी। वत काटी। वा। अन काटी तो काटी। हा, हा। अन हानू गत पेडेन चिटकगो। हा। गत। आ वोन माकी काटरी न येन मुतणी छुटरी। हा। वोन माकी काटरी। आणि हेट मोठी मुतणी छुटरी। येन मुतणी छुटरी। हावनी। ए हेटेर दी झिलकरिया काई कर ना पशी मांड मेले। हा। देखो करणी वा। करणी। करणी। हा। हानू पशी मांड मेले। वा, वा, वा। वोन कच, ए मंगिया। ए, हे। अरे मंगाळो पाको कोनती, हेट उतर। ए काचो छ बे, झुड मत के लागो। जन दुसरो काई कच? काई? नी रे मंगाळो तो मिठो दाक लागच। हावनी। हाई सकवार सकवार कु लागो। वा, वा, वा। देख करणी आबो। हा। हा। वा। हेट उतर के लागो। उतर गे। अरे मग मंगाळो झुडोच कोनती के लागो। हा। यारो को काईच के लागो। हाई। अबे मन माकी काटरीच न मन मुतणी छुटरीच। शाबास। करणी। हा। करणी अशी बी रच। शाबास रे। कर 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 करनी। पछताए। बीज बोयो बबूल का तो आम कहाँ से खाए? परमाण कत छ। हा, हा। निस्ता उचलली जीभ लावली टाळूला। शाबास रे। कर कर करनी पछताए। बीज बोए बबूल का तो आम कहाँ से खाए? हा। आंबार गटली लगाय तो आंबा लागी रे। हावनी रा। बंबोळी झाडेन आंबा लगारोची तू शंकर महाराज। तो लागिय काई र? कु काई लागिय? हा, हा। करन काई? कर्म हातेम लागणी। वा, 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 वा। आणि वो कर्मेन हातेम ले सारू। शाबास। 10 इंद्रिया गोळा करलू धय। बोल, बोल। किती कर्म करणू लागत। वा, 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 वा। कर्म देरो। श्यामराव राठोड, इंदूर समती 21 रुपयारो बहुमान होता। धन्यवाद। वा। बेटी मन समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। तू आछे कर्म कर, वा। तारो छोरा आंगडी डॉक्टर कर, हा। वोर बाद डॉक्टर बाप बण। एन संत के। हा। जैसा तार कर्म आछे कर। वा, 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 वा। तार कर्म आछे करन तार छोरा शाळा शिका। जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान। जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान। वैसा फल मिलेगा भगवान। यह है गीता का ज्ञान। ये गीता का ज्ञान है। वाह। हावनी। आंगडी तू कर्म आछो कर। शाबास। पण तू कर्मच कुणास कररोची? हा, हा। तू नामच भजरो कोनी। हा। तू निस्ता चेष्टा वराडरोची। वाह। तू निस्ता निंदा कररोची। हाव। पण भगवान अशी चोट पाडी। वाह। हमारा आत एक डोकरा। हावनी। केनी राम राम कीदो कोनी बेट्टा। वाह, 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 वाह। केती सुधो बोलो कोनी। हा, हा। केनी दया क्षमा शांतीती रो कोनी। कोनी रो। भगवान पाडो चोट। असो चोट पाडो। एके ठोकाती अर्धांगवायी कीदो। पॅरालाइस कीदो। अर्धांगवायी कीदो न पच नाम भजरो, हे के के रहता, हा, जे के है रहता, पच काई पच काई कामेरो। यूं हात चालत होतो। हा। वा। पच काई कामेरो। थोबाडी एकडी। हा। घालीन डांगण बांधील ज्यांना डोळ्याने पाहिन, पच काई कामेरो। पच काई कामेरो छ। दया क्षमा शांतीती र। वा। प्रेमेती र। प्रेमेती र। प्रेमेती जग जिंका जावच। शाबास रे। पण कर्म आछे कर। हा, हा। आणि पण कर्म जर आछो कीदो। वा, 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 वा। करणी तार लार धासन आवच, धासन। आवे। आणि कर्म आछे करणू लागे करणी। कर्म आछे करो रा। वा। कर्म आछे करो आंगडी। हाव। करणी तो कर, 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 कर धासन आवच ना। हा, हा। पण वोर सारू कर्म आछे करो, कर्म आछे। करे रो। कर्म देरो झोलो होते। पुरे कर्म कीदो रावळा। बोल, बोल। मारी तेन बणायो हरणा। वा, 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 वा। आसो कर्म देरो झोलो। दनमान फटेकडा फोडच लोक महाराज। रावणेर। दोपेर। कर्म बेकार। हा, हा। कर्म खराब। वा, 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 वा। जेती कर्म आछे करो। हावनी। करणी लार लार आवच। शाबास रे। हो? वा। लखे सारू आंगडी कागद चावच। हावे। जेर बाद पेन चावच। शाबास। जेर बाद फक्त जिबली सुदो चावच। हावनी। जीभ कहे दंत को। वा। तुम 32 में अकेली माय। वा, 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 वा। लेकिन एक बार टेढ़ी चली ना, तो 32 ही गिर जाए। 32 ही गिर जाए। वा। कर्म। हावनी। आछो बोलेरो कर्म। हाव। अच्छो वागेरो कर्म। शाबास। केरी आत्मा न दुखारो कर्म। वा। केरी तांडेम सुधो वागेरो कर्म। वा। अंगडी कर्म आछे करो, करणी धाटी आवच धाटी। कर्मदेरो झोलो मत। अब एक समदी चलेगो। हा। समदीर घर। वा, वा, वा। सिटीम पामणो। हावनी। करराई रस पोळी न खावलो पामणो। वा। खालदो भट। हावनी। पेट भरन। वा। पेट भरन खालदो। खालदो, खालदो। परभाती डीपू वडे। हा, फ्यूज वडे। पछ आबे कर्म करणू लागे, करणी करणू लागे महाराज? हा? पेटेम गडबडागो। हावनी। आंबारो रस काई। हा, हा। ई सार काई। पोळी काई। पोळी काई। शाबास। पुरण काई। भात काई। परभाती 4 वाजता डीपू वडे लार लागो। फ्यूज वडे लार लागे। पछ वन कर्म आछो करणू नी। हावनी। वन करणी चावच कर्म, पण वन कर्म करेन चावच नी। हावनी। उठो। वा। सिटीम। हावनी। संडासेम बेसेर मालम छेनी। छेनी रे। संडासेम बेसेरो। मालम छेनी। अभी नवरोज को अतराज नवरोज काय, आत हानू नवच कोनी केन मालम एखान। हा। आता अतराज। हावनी। अब उठो। हा। संडास बाथरूमेम संडास आईनी। शाबास। मोकार मैदानेम संडास बेसेर हा। हावनी। 100। वा। निकळो सिटीम। हा, हा। पोलीस मारो सिटी। बापरे, पोलीस केला। हा। पण गडबडारो नी। हावनी, पेट। पेटे माई। हो। कर्म। वा। गडबडारो। हावनी। अब काई करू केला? पण थांबच काई? हा, हा। थांबेनी। कोनी रे? कर्म करणू लागच। हा, हा। वा। थांबेच नी ऊ। हा, हा। अब ई काई कीदो? काई? कर्म देखो। हा वा। मेन कापडेर पिशवी लीदो। जरूर। वा माईच काम करणार। हा। कर्म। वा। कर्म करू लागच। कर्म। वा, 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 वा। अब मेन कापडेर पिशवी न रोडे फेकेन जमरो। हा, हा। अब वो ससुर समदीर घरेम र पंखा। वा, वा। वम लाईन जामेली। चलेगी लाईट। वठायो पंखाम, वठायो पणीन पंखाम अडका दिनो। हा। पंखाम अडकाळो। हा, हा, लाईट। रपकेसी लाईट आलो। वा। पंखा फळलो। शाबास। सारी भिताड हरगार करलो। कलर येती भरागी। कर्म। हा। कलर। वा। धाजगो। हा, हा। फरार वेगो। शाबास रे। समदी उठो। हावनी। भंगी कन गो। कर्म। हा। वा। भंगीर कर्म चाबे ता। हावनी। भंगीर काई काम। हा। चाल। चाल। समदी आयो तो सारी खोली हरगार कर गो। वा, वा, वा। भंगी आन दिटो। अरे ओ बाप रे, केला तू कतरा पिसा कोची? हावनी। 4000 रुपया। वा। म तोन 10,000 रुपया दूचू केला, पण हानू हांगेवाळोच कुणच जको दकाळ, हांगेवाळोच कुणच जको दकाळ। विनोदेर वात छे शंकर महाराज, कर्म करो आंगडी कर्म। हावनी। कर्म करे शिवाय फळ। शाबास। हा। काम। वा। हा। आणि ही जर वात वाचेर हुये तो, तो 12वो अध्याय का। हा। गीतारो 12वो अध्याय का। वा, वा, वा। कर्म योगेरो अध्याय वा। हा, हा। आणि वो कर्म योग काई काई काम करच। हा बरं। हाय दे। जन कर्म करच। वा। जन आंगडी कर्म करणू लागच। हा, हा। जन करणी धासन आवच, धासन। आवेच। आंगडी काम करणू लागच। जरूर। जन लक्ष्मी धासन आवच, लक्ष्मी धासन। आवेच। आंगडी छोरीन देखेन जाणू लागच। हा, जन छोरी पसंत आवच। जन वत अत्तर तेल सेंट फॉग मारन जाणू लागच, जन वन घम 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 वास आवच। हा। आप तम सारी मंडळ सारी घम घम गंधारेचो येत। वा। आणि वो छोरीन जर वतरा लांबेती वास आवगो। तो पसंत करिये काई? पसंत करलिये काई? कर्म आछे करन जाव र। हाव र। कर्म आछे करन जाव। वा, वा, वा। हा, कर्म आछे करन चले गे। हाव। कीर्तीच रेगी, कीर्तीच। रेगी। करणीच रे जाव, करणीच रे। जाव। कर्मेरी ये हो जा ज्ञानी। कर्म टळेनी। शाबास रे। काई कर्म कररो छी। वा। चित्रगुप्त दोई दी खांदे पर छ। हा, लखरे छ। तार बुरे कर्म कतरा छ, तार आछे कर्म कतरा छ। वा, वा, वा। जको लेख पडरो छ, लेख। पडरो छ। हरिचंद राजा पर उपकारी भोग। बनारसेमा राणी ना वेतो। कर्म। वा। हरिचंद राजारो। हवे। विश्वामित्र घोळ घालेवाळो। शाबास। कर्म। हा, हा। कर्म। तू जरा आरामेती नी। काय बाबा? अतरा जोरती आपण फ्यूज वड जाय। कर्म। वा। स्वतःरो बाळ मर जा, स्वतःरो बाळ। हवनी। पण वन मसाळ खारीम नोकरी करणू लागच महाराज। हा बाय। फोडणू काई भाटाले। मातो मत फोडेस। ले जाणू लागे दवाखाने। केन केन चलारोस तमा टापुनी? चाकूर बी कन छे। हा। पारुबाई शामराव राठोड, इंदूर समती, 21 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। बेटी पण आशीर्वाद। हा। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। मसाळ खारीम नोकरी किदो कोनी? हवे। किदो कोनी? किदो। हरिचंद राजा। किदो। कहा किदो? कहा? कर्म। कर्म। जैसे जैसे कर्म, हा, हा। वैसे तुझे वर्म। वा। स्वतःरो बेटा मरगो। हवे। काय करू अब, अब तो अतरा ढील तपगो छ नी। तपा मत नी। हा। तपा मत नी, जारेर पाणी नाक द्या तो पर हम। अवनी। तपा मत, थंडो हे जाय। हा, हा। चार भजन आयेनी तो चार भजनेती अतरा वचक वचक करणू लागच। हा। उजी बाटी शेकन खाला। हातोडा दा महाराज। कोनी तपायर? हातोडा दा। तपाव। चालो, चालो, विषय पर आवा, विषय पर आवा, विषय पर आवा, विषय पर आवा। हा। रोहिदास बाळ मरगो। हा। कर्म देखो, कर्म, कर्म, कर्म। हा नी। साप काटो बापू रे, रोहिदास बाळ। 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 याडीन पूजा सारू बगीचाम गो। बोल, बोल आय। पूजारे सारू छोरा फूल लारो तो। साप काटो बाबू रे। साप काटो बाबू रे, रोहिदास बाळ। पूजा सारू फूल तोडेन जावच बगीचार माई तो साप काट खावच। वा। कहा? काय रे? विश्वामित्र। हा, हा। विश्वामित्र। शाबास। परीक्षा लच। हवनी। कहा कोनी करणी काम किदी? शाबास।